धर्मराज बाबा नहीं राजा के छिए, नहीं भिखारी के छिए, आ नहीं भक्ता के, आ नहीं पनियार के छिए। कोई जे कहते हमर भगवान छिए, ई ककरो नहीं छिए। श्रोता बंधु, एहू वर वर भक्ति सबरी केलकै, झूठा बर प्रभु राम के खेलकै। वर वर भक्ति दूध बाबा केलकै, वर वर भक्ति विष्णु बाबा केलकै। कसौटी में गंगा बहाइए देलकै। ए हेलो। आ प्रेम से बोलो श्री दाता धर्मराज की जय। प्रेम से बोलो माता भगवती महारानी की जय। आय हे हो बाबू साहब की आज ज्योति महाराज के 12 बरस बीत गेल छे। जी सरकार। ई धर्मराज बाबा जी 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 ज्योति महाराज के कंचन कया तोड़ के तोड़ देलकै। हाँ जी जी कोढ़िया कुष्ठ निर्माण कै देलकै। कोढ़ियो बना देलकै। हाँ जी जी और वहु पर 12 बरस के लिए वनवास लिख देलकै। लिखियो देलकै। हाँ बिना अन्न बिना जल बिना जुड़ी छाड़ के जी जी 12 बरस के लिए वनवास लिख देलकै। जी जी आज देखियो ज्योति महाराज के 12 बरस बीत गेल छे। जय आदमी के सतयुग के बाद से जय आदमी के घर से निकलने 12 बरस बीत जाइए, वह आदमी के नाम से कुश के कुशपुत्र बनाए के दाह संस्कार करल जाइए। कर भय है जरूर करब। जी जी आए पोपीपुर के हितबन समाज मरर मंजन सब ज्योति महाराज के दरवाजा पर जा रहा। जी जा रहा है। जी जी हाँ ज्योति महाराज के अम्मा के घर से बुलाए के ओकरा पूछताछ करने छे। पूछो करबा ताछो करबा। हाँ पूछ त समझै छी ताछ केकरा कहै छै। कि गए तोहर बेटा 12 बरस के वनवास गेलो, घूर के एलो कि नहीं एलो? हमरा त बुझाय पड़ल कि बांस में ककरो कहि रहल है। ना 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 तो तब चलना छले अभी नहीं कर की गए हमरा लागल है बीच में कोई छै। तो पोपीपुर चलना छै कि नहीं चलना छै? नहीं जेबो। किया? तोरा टोपी छै, हमरा टोपी दल है जब जेबै। हे ना सुना ना टोपी नहीं ली, गर्मी से समझल। तोरा तोरा लिए ठंडी छ, हमरा लेल गर्मी त तोरा लेल ठंडी, त तू धरा लेल। तो चलो पोपीपुर पहले। ना हम नहीं जेबो। देखा आय हमर पैर जोड़ डांड दर्द करे। अकेला नहीं है से बढ़िया, जब तक दू गोरे नहीं जब हो तो नहीं ठीक है। ओकरा पर मंगा देलिए है उदाय पे ले ले संग चल। ककरा? ई दाय ले तोरे संग चल। ऐ तीनों का उ अलग पार्टी छियै, ई अलग पार्टी छियै। ओ उ अलग पार्टी छियै तो ठीक है ना। सुना हां चलो साथ चलो पहले। हमें नहीं जेबो। है ना सुना, अगर तू नहीं जेबो तो बुढ़िया नहीं गुदानते। वही बुढ़िया के डर से हमें नहीं जाय छियै, तू कोई चल नहीं गुदानते। ओइ बुढ़िया के हमरा जे वही दिन नहीं लिया रहा डर जे भेलै हम आइ तक गेलियै से। ना गेलै? ना। तऽ आज चल ने, ओ बुढ़िया के समझा बुझा के कहबै, तोहर बेटा एलो कि नहि एलो। समझा बुझा कहबा? नहि हो, जबरदस्ती करबै, भोज भात लेबै। जबरदस्तियो करबा? हाँ। तब तो बुढ़िया नहीं मानते, तब हम नहीं जेबो, जा। ना ना ना, चल। नहीं हो। हाँ। हमें नहीं जेबो, हमर कलिया के डार बैठ जोर दर्द करे छै। एहने सुन, अगर तू नहीं जेबह तब हमहूँ नहीं जेबै। नहीं जेबो त छोड़ दे। ना, छोड़ देबह केना के? आइ भोज भात खेनाइ छै। ई ई पार्टी के लाला, ई मंगनिया पार्टी छी। की कहै छै, सुनली? ए आई मरर के पार्टी में छै, ध्यान से पार्टी बदले ले देना छै। मतलब मरर के दू पोपीपुर जाना छै, ज्योति महाराज के दरवाजा पर। कोनो बात नहि, जते कहबा जाय ले ओते जेबै। तऽ ठीक छै, चल। ओना नहीं विश्वास है तो तब केना हेतै? वैस के संग से संग में या तब बुझबो ने तू ओकरा के संग में छी। ओहिनो तऽ ई सब नहि पचै छै हमरा मे। ठीके कहली। अच्छा, ठीक छै, चल। ई बाल बच्चा के संग में नहीं रही, तू तऽ बड़ बुजुर्ग लोग छी। आय बाबू सब भागल, भागल। हे ये चालल ये मरार जी। हे ये चलल ये पोपी पूरा ये नगा, ये नगा। आ आ हे यो बाबू हो समाज बाबा भागले। हे हो, हे हो जाई मई हो। समाज बाबा ये हो जय। आहो ओ पिशाना या मैं हो है नागा। हे ये बाबू साहब, हे ये कथा पाए। हे ये धापियै। जय जी सरकार। हे ये धापा नहीं, ये तो सा हे तापा। आहो चुमा देलियै हो आहो कॉपी हो सन हो है ना हरान नहीं ए, छथिन। सुनो ए सुन हमरा संग लागलो हमर बात राखबो त ठीक नहीं त हम एतौ से चलि जेबै ना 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 जा पड़त एकरा पूछो ई हरान नहीं छै। ए ए दिनेश बाबू यहाँ हरान नहीं छै की? अच्छा ठीक छै, यहाँ चलू संग में। यहाँ आर केने जेबै? ए सुनो हाँ ई के भेलो भतीजी छियै के छियै गाम के छियै? आ तऽ तोरा की बुझाय पड़ै छै? एकरा सब चीज समझा बुझा दहो। अब कह कथी कथी? दुल्हिन छै ने? हाँ तऽ दुल्हिन मानि कऽ ओकर कपड़े लत्ता जे खोलनाइए हेतै, सादा वस्त्र जे पहनते तकरा सिखा देबो तबे ने। वएह खातिर तकरा साथ में लए जाइ छियै ने। एकरा एकरा कहियो जोर जबरदस्ती करे ले, जोर से बोले ले तबे ने हेतै। हाँ तऽ बोलबे करते जोर से। हाँ बजाबो बुढ़िया के। अच्छा ठीक छै, बोलबै छी। हे गे कोइ छी घर पर गे? हे गे ता कोइ नहि छी घर पर गे? के छियै हो? बाहर तू कने रही गे? तू चिन्है नहि छी के छियै? के छियौ? हमे मरर छियै, मरर गे। ए बेला मर गेलो त बोलै छ केना? यही छोरी केहन बोलै छै गे? हम मरलियै कि जिंदे छियै? कने आबो। हाँ बोल। पानि में डूब के मरलो? हे गे जिंदे छियै, नहि मरलियै गे। ओ मिर्गी उठ के मर गेलो? ए ई लाठी देखै छियै, के लाठी में सुने लागल? कहै छौ हम मरर छियै, मरर पोपीपुर के। पोपी में कोई न मरलै यो। आहे रे बाप। ए हो मास्टर, एकरा समझाबो न। हे गे ए गे घर के गार्जियन कतऽ गेलो गार्जियन? ए गाम में खाली मकइये टा उपजै छै, गाजर आर एने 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 ए गे दादी दादी के। ए गाम में खाली ए देखो न रसून टा लागल छै। हे गे बुढ़िया काचो बुढ़िया। अरे मकई तो ओहिने बाढ़ रहल छौ तो बुढ़िया के दिल डालतै। हमे तोरा की कहै छौ बुढ़िया? आ तू कहाँ बाढ़ै छी? तू अपने में छीट ले। हे गे की? दादी काचो दादी। अरे गाम में नहीं फरै छै आदि। हे गे हमे की कहै छौ, तू की सुनै छी? बाहिर आर छी। ए गे घर के मरनिया मरनिया। ओ दादी हो? हाँ वह दादी। तू के छियो? हमे मरर छियै। गोर लागै छियो। ओ हे गे गोर लागै छै कि चिट्टू काटै छी तोरा आर के? ए गाम में एने गोर लागै छै। एनी चिट्टूए काटि के? हाँ। तू नहीं जानला की? रात कुना जे बैठिक रिक्शा से गेले बियाह करे ले मंदिर में। हाँ एहने दुल्हा बाबू गोर लागे रहे ए गाम में। आहे रे बाप। हे गे एने सुन, बड़की माय के बोला। पहले तू बैठो। एने सुनी ना। अच्छा ठीक छै, हम बैठे छियो। बैठो। अच्छा ठीक छै, हम बैठे छियो। ठीक छौ, बोला तू, हम बैठे छियो। ए बेटा ने गे संस्कार ने छौ, बढ़िया से बैठा। हे ए गे तोरा के की कहलियो? हेने करे ले हेने आन हेने देन वने मतलब कना जाय। एने सुना, तू जे कहल संस्कार संस्कार नहीं छौ त यानी उल्टा ये के बैठबै छै। ए गे संस्कार के नाम लेलियो त संस्कारे भूल गेली गे। ए सब त संस्कारिये छै ए देश दुनिया में, लेकिन तू संस्कारी छ त ए पर बैठ के देखा ने। यानी उल्टा ये के बैठबै छै। उल्टल छै। तब की छौ? केना करबा? देखो बैठले ने। तहने सुन, एक एना के सीधा कर। सीधे कर आ तोरा के आहे रे तोरी। बैठा। एना कर ने एना। ठीक है बैठो। साफ कर दे छै। या लेते लके साफ होइ छै। अच्छा ठीक छै, बैठो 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 बैठो। तोरा आर के मारबो की? हाँ एने सुनै हमें नहीं बैठबो, तू बोला पहले बड़की माई के। अच्छा बैठा, बड़की माई के बोला दे छे, बैठा ना। अच्छा ठीक से बैठे छी। आए आगे बरकी माँ, आगे परल जरूरिया, ए अत जाला दी गे। एके मैयो आगे जाला दी गे। आह जय हो जिया जिया सरकार जी। आगे से आगे एक यही है गे बरकी माँ, आह जय हो। एक यही है गे अपनों के। हे दुआ अरिया ये गे पारा लैया मगे जरूरिया मागे, परल जरूरिया याद के दिन गे, पारा जरूरिया सुने के मागे, परल जरूरिया सुने के मागे, जल दिशया बाया अपन दुआर के, जल दिशया बह के अपन दुआरिया, जल दिशया बहे अपन दुआर के, जल दिशया बह के अपन दुआरिया। आ सुने सुने गे मैं गे, सुन सुन गे मैयो सुन ले, आ अभी सुने मैं गे बात सुन गे, आके जल दिशया बह दुआर के, दुआर गे। आगे आगे अपन दुआर पर मरल येल गे, दरिया के मैया दरबार ये गे, अपन दुआर हे गे मरल येल गे, अपन दुआरे के दरबार ये है, अपन दुआर हे गे मरल येल गे, अपन दुआरे के दरबार ये गे, तोरे से मिलले आजू अब येल गे, तोरे दुआरिया जीवे के ये लोगे, जल दिशया बह गे सुने मागे, के माहे के तुम्हें यागे। आ ए दादी गे, की कहै छै गे दादी गे, की भेलो, कनिटा नया की भेलो, एक कते हुलकै छी गे। ए रे नाश्ता करे ले गेलिए, एकरा कोन भगैत लो गे दादी, नहीं ख्याल गेलो, सब्जी बहुत करू, भुखले छियो, भुखले छी। हाँ कहलिए कनिटा दूधो दे दे हो बाबू, दूध नहीं देलकौ ना। एक रोटी घुगनी जे खली गे, आबै छी। ए गे जल्दी से आ ने। की भेलै रे? जो तक आगे दादी गे, ओ रे पोता, झर झरबै किया छी? की करबै पोता, मोन खराब यो। दादी गे, ओ पोता, गोर लागै छौ तोरा दादियो के। जो पढ़िया नहीं नीक हेतौ। ए पागल, एके कहै छौ गोर लागै छौ तोरा दादियो के, मने तोरो तोरा दादियो के गोर लागलो त एमे कोन खराबी छै? बूढ़ भए गेलियै तब ने रे, हमहूँ रहियै। कथी रही? ए रे रहियै। कथी आबि रही के गे? बतैहे। ए रे रही पचैल जाइया, आ दालि के घटैत रहियै, घटैत रहियै। या जल्दी आ। जब तक आगे ए रे अपाची के कर मोटका गाड़ी छियै रे। कते गे? एकरा कोन ए गे ई घरे वाला के अपाची छियै। आबै छियो बुढ़िया ने गे, आज दिन चलले नहीं मार रे अपनो रहने बुढ़िया गे चललै ने। आजू दिन चललै नहीं मरनिया अपनो दुआर रहने। सोना के महा हालिया गे सोना के महा आलिया ने के दुलारी गई चलल गई ने। आजू दिन चलल नहीं मरनिया अपनो दुआर है ने। बुढ़िया के झुमल ने आजू दिन झुमल नहीं मरनिया अपनो दुआर है ने। की बात छे गे तो लखन है छो चल अली। हां बोल की बात छे गे दादी आर भागे चल अली गे की बात रहिए गे अभियो तोरा ठगुना के जरूरी पड़े छो। तू बोल ले बात की छे क्या बजल है कह दियो बोल भी ने आ जाने छी के लो यो के ले गे ए जे अपना द्वार पर मरल बाबा लो यो मरल रहे त फेंक के न देलही बोले रहे गे बोले रहे। हां के रहिए गे मोटे राम के रहे आ बोले रहो ओ पोपीपुर के मरल छिया वह मरल छियो। की कहलको गे कल के जब तक जो बड़की माई के बोला के लाभ कहली नहीं जे की कहै छ हमरा नहीं बतलकै। ठीक छै चले केना के जेबी केना के जेबै भूल के जेबै ए गे तोरा भूल के नहीं दुनिया में ट्रेन से ला जेबो। चलिए पुरस्कार को रहे आप है प्रभु के दरबार में दीपिका कुमारी अरार बिशनपुर के रहने वाले हैं। बड़े सारधास बड़े उदार दिल के साथ शानदार 50 रुपए के पुरस्कार भेजे हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो तानी दादा की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। बोल ने तोरा ट्रेन से ला जेबो आइ काल्हि के दुनिया में ट्रेन से। हां ठीक छै चल कौन कौन ट्रेन चल छो कौन कौन ट्रेन? हां एगो जानकी एक्सप्रेस। हां दिनेश बाबू एगो हाट बाजार। हां एगो मालगाड़ी। हां एगो गाड़ी बरत। चल जानकी से जेबै। ठीक छै चल। यात्रीगण कृपया ध्यान दें। 55 5 सवारी गाड़ी जो कदमा से चल के बिहारीगंज के रास्ते सहरसा तक जाती है, 1 नंबर प्लेटफॉर्म पे खड़ी है। तू जानै छी जे ओहि गाड़ी पर हम नहि चढ़ै छियै? से की भेलो? तू जानै छी कि गाड़ी पर चढ़नाइ छोड़ देलियै, हमरा पौधान छूट जाइ छै। कथी? पौधान हमरा छूट जाइ छै गे। ए गाड़ी में पौधान तोहर बाप देलका? एना जे पतार बात नहि कर। ठीक छै, हमरे पर चढ़। ठीक छै, चलै। आ अत भागा